हम वही में बानी बोलक नहीं हम तो सबके रेंज में बानी पियकड़न के क्रिया पर कबो ध्यान ना देहनी का किलो जो पी के आई लो हल्ला गुली कर लो जो नाटक के हम जियो ना मर जाए तो वही बार कहलो कि जा तार क्रिया खाता नहीं आज के बाद ना पियो हेंग एगो पियकड़ा तवार के क्रिया खलो कि जा ना गोदन मर्द के जुबान हो आ एके लाइन में कुली खत्म कर दिलो बिहान भइला मौगी कह के क्रिया याद बनू देखो हम कैसे घर आयल बनी हमारा ओकरा बाद कुछ हो याद नहीं हम बहुत डिस्टर्ब बनी कुछ बोल हो कम हमरा के क्षमा कर दी हो हमरा याद नहीं कि हम का कहले बनी अब सब गलती माफ हो गइल बा कि ऊ कहल मौगी कि ना वीडियो रिकॉर्डिंग करतनी जगह हमारा आज दिन में भइल हो कल से ना पियो एकदम तहार कसम वीडियो दिखा देले कहल कि जा ना पियो अपना मने आज कहियो आज के बाद जा अतवार के क्रिया खैले सोमारू के पी के आवत रहे